एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण विठ्ठला माय बापा विठ्ठला माय बापा गरे ने सा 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 गरे ने सा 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 मग सा ग म प ग म ग सा ग म प पनी पद म प ग म ग ग म प म ग म ग म प नि सा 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 एका जनार्दनी शरण करी माहे